हेलो सांग मैंने तो देखो आज मो कम गोटे नुआ हेल्पर मिल गले माने मत कम साहय करते जहाँ हो दिन पर कम छुट्टी मिलला जाओ सी मोर कम कर दौरान मो लगी तो देखो आमर सिलाई कर चलती कौन सिलाई कर ओहो साया फिता कर ना हो हो कर गुड़ गुड़ अरे ये कौन सूता तो एमतीका हेल्पर मोर जो दरकार हम मोर सब सिलाई कर पकई दे देखो तो सिलाई सूता पड़नी ये मेसीन मामुनु देख केते बढ़िया हेल्पर हमर देखो तो ये आमर कर बाबू सिलाई मुझे सूता लगे दूसरी सी भी सिलाई करेंगे आ मामुन टे शुण तो मामुन कौन कौन मामुनु तो बाबा सिलाई देखिए कौन कौन टे कहीदे ना सिलाई करि पारबे सिलाई करि पारबे सिलाई करि पारबेनी कोठी बोले सिलाई करि पाना देखो मोट शिखिकी मो छुआ जे मामुनु सी आमर शिखिकी सिलाई गलानी तो आमर बाबू एत दिन हेलानी मो संगे अछि सी गोटे सूता पुरिया जानि ना देखो ए मशीन सूता केंति गोळे के अनै कि सूता पुरछते देख देख देखि गोटे सूता पुरै कि देखो मो सहित भिडियो कर सब देखुं मुझे कौन सिलाई करुँची तो ये गोटे मेसीन रे सूता पुरेवा जाना केमती कौन पुरेवा मत पचार आज पुरे पार ना आज कर ना हाँ देखा सूता तो भर्ती करदेल देखा सिलाई केमती कर जना पड़ो ये आम दर्शक मैंने सब देखिए केमती सिलाई कर सूता से ना ये सिलाई कर देखी केमती पुरोज सेमती पुरे हवा ना हाँ जना ना कि बेसी कथा कहनी मु सब जानि जे हां हां देखिबा केते सिलेटा करछ पटे देखि आगो को जाउछ कि पछ को जाउछ मशीन टा जना पड़िबा अंडा को कीट पाउनी ए बबिनी तळ करछ कि पड़ी रानी आज सिलाई करि परिबा ना मामू ना डिस्टर्ब करनी बाबा ये कम लगी तो देखा जाओ आम सिलाई कमटा के जल्दी सरुच कि राति 7 ରୁ 9 हो देखा जाओ हाँ नुआ हेल्पर जॉइन कर कम देखा देखा जदि आज सिलाईटा कम्प्लीट करदेल ताल आज मोर छुट्टी सब तुम सिलाई कर मुझे खाली बसिकी तुमको कहबी केमती कौन हो गली से ड्रटा भीतर को पुरो आज बोबिन टा लगे बनाती ये पूरी टेलरिंग मास्टर हजबैंड ओह लगे देला हो देखिबा स्टार्ट काम रे बे केर को लगे तबे ए देखो मशीन मागी देला एटी ओ मशीन मालिक होई कि तू बोली बाल देख बोल दे हां ए बडे न काजी ओई बडे सिलाई कर देखी देखी मुझे जूम कर दी सूताटा बाहर कर परिबो ना सेटू भाई ये किसो टेलरिंग ना टेलरिंग जना पड़िबो तमे मसे धरनी हला ना रो पेंट टॉप करी ना देखिबा या पर मामुन सिलाई करिवो सी तुम केते बेटर सिलाई करछि देखिवो हमर के कोडिया न सिलाई मेसिन टा को देखो तो ठीक ठीक है देखो तो मेसिन टा आगु को जाउ कि पछु जाउ देखो हैं गोड़ाटा चालू ना सब काई यही तो है सिलाई कमाल जी ट्रेनिंग न नहीं ना सिलाई कर पारे ता मशीन टाको घुरे पारिबो सूता सूता कि सेटा जॉइनी न शिखला पर्यंत तुम सिलाई कर पारिबोनी जदि सिलाई शिखाई देबी कोन दो टाइट हो तुम गोड़ चलछ ओरिजा अब गीत गाइले
भूली गले सिलाई कर काम कर भूली जाऊँगी कस्टमर आसिले तुमको देख बाबा ହେଇଗଲା ନା ଫଲୋ କରି କରିଦେଲ ନା ମୁଁ ଦେଖିଲି ସିଲେଇଟା କେମିତି ପଡ଼ିଛି ଗୋଟେ ମୋଟା ସରୁରୁ ମୋଟା ହେଇଯାଇଛି ଆଉ ଗୋଡ଼ ରହୁନି ଚାଲୁଛି କ'ଣ ଏକ୍ସପେରିଏନ୍ସ ନା ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ ଖୋଲିଗଲା କ'ଣ ସେଠି ସିଲେଇ ପଡ଼ିଛି ନା ମୁଁ ଖାଲି କଷ୍ଟ କରୁଥିଲି ଆମର ବାବାଙ୍କର କାହିଁ ସିଲେଇ ହେଇନଥିଲା ତ ସେ ଫାଷ୍ଟ ଏଇଟାରେ ହିଁ ସୂତା ପୁରେଇ ଦେଇଥିଲେ ଏଇ ଜାଗାଟାରେ ତାପରେ ଏଠି ପୁରେଇକିରି ତାପରେ ଆଣିକି ରଖିଥିଲେ ତ ସେଥିଲାଗି ସିଲେଇଟା ସେଇ ନାକି ପ୍ରୋ ପିଲା ତାପରେ ମୁଁ ତାଙ୍କୁ କହିଲି କେମିତି କ'ଣ ହବ ସେ ଏବେ ସିଲେଇ କରୁଛନ୍ତି ତ ଏବେ ଦେଖିବା ସିଲେଇଟା ଆମ ବାବାଙ୍କର କେମିତି ପଡ଼ୁଛି ପରଫେକ୍ଟ ହେଉଛି କି ନାହିଁ ତ ଏଇଠି ଦେଖନ୍ତୁ ମୁଁ ମାନେ ସବୁ ପ୍ରକାର ଟ୍ରେନିଂ ଆକୁ ଶିଖେଇଦେବି ହେଲେ ଟିକେ ଚଗଲା ବଗଲା ହେଲା ସିଲେଇ ଶିଖିଲେ ଏଥର ସମସ୍ତେ କୁହନ୍ତି ସବୁ ପୁରୁଷର ସଫଳତା ପଛରେ ଗୋଟେ ନାରୀର ହାତ ଥାଏ ସତ ନା ମିଛ ହଁ ସତ ନା ମିଛ କୁହ କିଏ ସିଲେଇ କରୁ କରୁ ପଛପଟୁ କିଛି ଟୁ ସାଉଣ୍ଡ ହେଲାଣି କ୍ୟାମେରାମ୍ୟାନ ପଚାରୁ ହେଲେ ପଛକୁ ଯିବ ସାଉଣ୍ଡ ନା କି କ୍ୟାମେରା ପାଖରେ ଶୁଭିବ ଦେଖନ୍ତୁ ମେସିନ୍ ହସ୍ପିଟାଲରେ ପଡ଼ିଛି ତ ମୁଁ ଏବେ କେମିତି ସିଲେଇ କଲେ ଯେ ମୋ ମେସିନଟାକୁ ପୁରା ଖରାପ କରିଦେଲେ ଖରାପ କରିସାରିନି ସେ ନେଇକି ଏଠି ଚାଲିଛି ଅପରେସନ ସିନ୍ଦୁର ଚାଲିଛି ଏଠି ଯଦି ଏମିତିକା ହେଲ୍ପର 5 ଜଣ ମିଶିଯିବେ ଯଦି ମିଳିଯିବେ ଦେଖନ୍ତୁ ଏଠି ସୂତା ଲାଗିଯାଇଛି ତ ଏରକ ମୁଁ ବୁଲେଇନି ଯେ ଆଗକୁ ମାଣ୍ଡିଆ କଥା ମୁଁ ପଛକୁ ମାଣ୍ଡୁଛି ଦେଖନ୍ତୁ କେତେ ସୂତା ସବୁ ବାହାରିଲା ଏଥର ସବୁ ତ ଦେଖିପାରୁଥିବେ ଇଏ ହେଲା ପେଟ କଟା ହେଇକି ତାର ସୂତା ଖୋଲା ହେଲା ମୋ ଲକ୍ଷ୍ମୀ କି ଖରାପ କରିଦେଲି ତ କହିତେ ନା ଏଇଟା ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ ଲକି ମ୍ୟାନ୍ ଆଉ ଯଦି ଆପଣଙ୍କର ଯଦି ଭଲ ପାଇବା ସେମିତିକା ଆଗକୁ ଦେଲେ ଅଧିକା ଦେଲେ ତ ଆଉ ଗୋଟେ ଭାବୁଛୁ ଆସିପାରେ ଲକ୍ଷ୍ମୀ ତ ଅଟୋମେଟିକାଲି କିନ୍ତୁ ମୋ ଲକ୍ଷ୍ମୀ ଉପରେ କେନ ନଜର ପକାନ୍ତୁ ଏଟା କେନ ଯିବନି ଏଟା ଏଇଠି ରହିବ ଆଉ ଗୋଟେ ଭାବୁଛୁ ଯଦି ଆଗକୁ ମାନେ ସବୁ ରଙ୍ଗ ସିଲେଇ ଆସୁଛି ତ ସେ ଯେଉଁ ଅଟୋମେଟିକାଲି ମେସିନ୍ ଗୁଡ଼ା ସେଗୁଡ଼ା ମେସିନ୍ ଇଲେକ୍ଟ୍ରିକ୍ ବାଲା ବଡ଼ ମେସିନ୍ ଆସିବ ସେଇଟା ଗୋଟେ ଆଣିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରୁଛୁ ତ ସେଥିପାଇଁ ଆପଣଙ୍କର ଭଲ ପାଇବା ଆଗକୁ ବଢ଼ୁ ଆଉ ଭଲ ପାଇବା ଦିଅନ୍ତୁ ଯେମିତି ଭିଡ଼ିଓ ଦେଖୁଛନ୍ତି ଆଉ କିଛି ମାନେ ଶିଖନ୍ତୁ ଶିଖିକି କିଛି କାମରେ ଲଗାନ୍ତୁ ଆଉ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବା ପାଇଁ ଜମାରୁ ଭୁଲିବେନି ତ ଦେଖନ୍ତୁ ଚାଲିଛି ଆମର ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।